देहाती ठिया छावनी चौक भिलाई में मोर मित्र हे किशन ठाकुर, वो ह खोले हे, ढाबा खोले हे, त ओकर से जाने के प्रयास करबो। जहाँ छत्तीसगढ़ में छोटे से छोटे पान ठेला खोलना शहरी क्षेत्र में, खासकर भिलाई दुर्ग में, इतना कठिन हे, अपन चुनौती हे। जहाँ दुनिया का आदमी आके खोलत हे, छत्तीसगढ़िया इहाँ डर्राथे दुर्ग भिलाई में दुकान खोले बर, छोटे से ठेला खोले बर। वहाँ जो है हमर मित्र जो है ढाबा खोले हे, तो फिर जानबो ओकर से। आज जिहाँ शहरी क्षेत्र में नानचुन ठेला खोलना बहुत मुश्किल रथे, इहाँ हमर युवा उद्यमी भाई किशन ठाकुर जी देहाती ठीहा करके एक ढाबा खोले हे, तो वाकई में ये बड़ा प्रेरणा स्रोत हे। अउ छत्तीसगढ़ के नौजवान मन ला ये बात ला समझना चाहिए कि किस प्रकार से आगे जाना है। अउ मैं बार बार ये बात ला सामने रखे के प्रयास करत हूँ कि छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ के शहरी इलाका में छोटे छोटे ठेला खोलना बड़ा मुश्किल है। कई प्रकार के राजनीति होथे, कई प्रकार के बात होथे, है ना? तो चलो बात करथन हमर किशन भाई से कि ये है युवा मन के प्रेरणा स्रोत है, और मोर लिए तो बिल्कुल प्रेरणा स्रोत है। ये है अपन, हमन छत्तीसगढ़ी भाषा में कथन कि महा उदिम जेन ला कथन, तो ये व्यापार में आना भी छत्तीसगढ़ के लिए और छत्तीसगढ़िया मन के लिए, खासकर शहरी क्षेत्र में, जहाँ छोटे छोटे ठेला और खोमचा खोलना कितना मुश्किल है, वो एक छत्तीसगढ़ के आदमी ही समझ सकते हैं। यही कारण तो है कि बहुत आदमी वापस चले जाते। तो मैं आदरणीय किशन भाई से पूछना चाहत हूँ कि आप इतना मेहनत करके जो ये खोले की कोशिश करे हो, तो आप एकर बारे में अपन और छत्तीसगढ़ भाई मन के लिए का कहना चाहत हो ये संबंध में? कि जोहार छत्तीसगढ़। मैं यही कहना चाहूँ, मैं हा जे जगह में खोले हवा, जे जगह मैं हा छावनी चौक हवय हा, ये आप ला पावर हाउस जैसे उतरहू ओवर ब्रिज ले, तो ये आप ला जामुल जाए कति रोड में मिलही। ये सुखपाल धर्म कांटा के आगू हवय देहाती ठिया। कोई भी ला पूछिया है कति के, तो मन बता दी देहाती ठिया कते करे, तो बता दी कुसुम पेट्रोल पंप पर थे। तो मैं हमर नौजवान संगवारी मन ला ही बताऊँ, कोई भी बूता यार छोटे बड़े नहीं होवय, आपके करे के जज्बा होना चाहिए। मैं ये जगह में आया हूँ, एनालाइज करे हूँ, देखे हूँ कि लोगन मन ला जोन मैं बजट में जो थारी लगात हूँ ओकर मन बर, ये बजट में उमन ला खाए बर मैं दे पात हूँ, लोग मोर से जुड़त जावत हे। वो जगह में मन मेहनती अउ मजदूर कामगार मन हे यार, एमे जैसे ट्रक ट्रेलर वाले हो गए, हमाल भाई मन हो गए, तो वो सब देखते हुए मैं वो हिसाब से, रिक्वायरमेंट के हिसाब से ये जगह में चयन करे हूँ और बहुत अच्छा मोला रिस्पॉन्स मिलत हवय। तो मैं यही बोलना चाहूँ भाई मन करा कि छोटे हो या छोटे, शुरुआत जरूर है, शुरुआत आप ला करे ला पड़ही। और बुता काम में आए ला जेन सोचे हो, ऐसे नहीं कि कुछ भी कर लेबो, आपके इच्छा होना चाहिए, इच्छा शक्ति होना चाहिए और काम ला करे के जज्बा आपके अंदर होना चाहिए, तब आप कोनो भी बुता में जाओ और करो, बिल्कुल निश्चित आप ला सफलता मिलही। एक छोटे से प्रश्न हो किशन भाई से पूछना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ के जोन आदमी है, है ना, वो मन हा शहरी क्षेत्र में दुकान उकान खोले बर काबर झिझकथे? मैं आशीष भी आप मन ला बताना चाहत हूँ कि हमर जो गवैया है, मन आके शहर में हिचकथे एकर बर कि कोनो कहीं हमन ला कर देही का, कोनो मार दी का, कोनो हमन ला चमकाही दबकारी का, ऐसे कि डर्राथे। मेन मैं शुरू में पहली आ रहा हूँ जब यहाँ, तो मोला ऐसे लागे, ओकर बाद अभी नहीं है ऐसा ना। आप सच्चा बात, जैसे आप, मैं आए हूँ यहाँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक संगठन है, जेन ठेठ छत्तीसगढ़िया मन के संगठन है, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ियावाद के लड़ाई जोरदार लड़त हे। तो आप बिल्कुल निश्चिंत हो के आप कोनो भी प्रदेश के कोनो भी जिला में, कोनो भी शहर में, कोनो भी गांव कस्बा में आपके माटी, आपके भुइयां है, आप यहाँ बिल्कुल रोजगार, रोजी रोजगार कराओ। कोनो भी कंपनी में आप नौकरी पेशा वाले हैं, तो नौकरी पेशा में आप बिल्कुल निश्चिंत होके कराओ। आप कुछ डर भय है तो आप सीधा छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाले भाई मन कर संपर्क कराओ। ऐसे डर भय वाले बात ही नहीं है। जेन मेर चाहो तेन मेर आप बूता काम अपन चालू कर सकत हो। बस मैं यही बात के साथ अपन बात ला इही कर खत्म करना चाहूँ। बस मोर वीडियो बनाए के सिर्फ इतना ही उद्देश्य है कि यहाँ का आदमी मन आगे आए। हर क्षेत्र में आप देखत हो व्यापार, और हर क्षेत्र में, छोटे छोटे से लेके बड़े क्षेत्र में, सब में जो है छत्तीसगढ़िया आदमी जो है वो जूझत हे, हर चीज़ के लिए जूझत हे, है ना। तो मैं चाहत हूँ कि यहाँ के लोग भी बाकी लोगन मन असन तरक्की करे, उन्नति करे, है ना, और अपन अर्थव्यवस्था सुदृढ़ करे। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।